अभियो नंबर बा हमारा मोबाइल में। ई मत सोचिए कि बियाह हो गेल त नंबर हम उड़ा देले बनी। कुछ नहीं के जाए द करे जाओ। का हाल बा? तू करे जे कहत रह त हमर धर देने जीवा करता। कहीं ये कहत कोई सुन मत ले देवालों के कान होला। हेलो हेलो, कहां पगलैले बड़ा हो बार-बार फोन कर करके? अरे हम पगलौले बानी। हां कि हम पागल हो गइल बानी। काहे पागल हो गइल बा? सुनो ना, तोहरा प्यार में पागल हो बानी हो। तारा के बार-बार समझाओ त न कि कुंवार पर जौन भइल तन भइला भुला जा। सुनो ना, अब जब हम भुलाए जो कमियो नहीं खे भइल ना, ऐसे कि न जानत ना इतना तोहरा से ज्यादा प्यार करना ना कि पूछो मत, कनी के भेंट करे के मन करत था। आई हो दादा, मरवाए पे लागल बड़ा का हमरा के घरवा से निकलवाए पे लागल बड़ा? नहीं नहीं नहीं, ऐसा काम नहीं ई सब कोई हमर घरे बाटे, हम कैसे तरह से भेंट करम हो? देखो कैसहू, देखो जान, देखो प्राण, देखो तोहर पर गोड़ पर गिरता नहीं। एक खाली भेंट हो जाई तो बस हम फिर तोहरा दोबारा टॉर्चर ना करब। देखो हमरो बियाह शादी हो गइल, अपनो बियाह शादी कर ल, बढ़िया से घर दुआर बसा ल, ठीक ना? अब हमार झंझट छोड़ द। ऐसे भी बहुत इज्जत करेला हमरा के सब कोई हमर ससुरा में। जान जी हसन कुल रहन चलना तो भगा दियसन घरवा से। अच्छा ठीक बा करे जा, मगर एक चीज सुनो ना, एक बार खाली बस खाली भेंट हो जा, चिंता मत कर। हम खाली एक बार आ जातनी तोहरा गई बोल। घर हमर घर है? हां। अरे मुहा में से गाड़ी आवता, समझ जइयो। अरे हमर सास आवतरी हो। ठीक बा। कनी का करत आड़ू? कुछ ना मम्मी जी। कनी हे जे बैठत आओ ना। हे जे बैठत आ। कनी खाना ना बन गइल बा, खाइम पियम ना। अरे हे जे बैठन अब खाइब सुन। का अरे का काला कनी जा तनी समूह में पैसा भरे के बउगे। हां ठीक ना? समूह वाली फोन के लिए मैडमिया बड़ी हरामी भी देखा ना, एक खाली के नु कहत नु त दुइया हमनी का हो कहा ले जमा करतन जा। हम बुझा ई 7वां 8वां हो गए आ कहत त ना तार नु 5वें अभी बउगे। त रौरा के लिखे के नु चाहिए, ऐसे ना कहत रही त पासबुकवा पे लिख उ ना, पासबुकवा पे त गिनला पे होइए जाते हुए ओकरा इथिया में नइखे लिखाइल। ऐसे कैसे होई? त ऑफिस पे जाई तो सुना ना, हम पूछो त नु कहा देखो त नु कौन कौन भइल बा, जा त उहे ऑफिस पे कहते चल अफसर तारा के बोलैला हन, तो ओही के चलते जातनी। आ कनी तू खा पी के घर ही रहिए, किली के बाड़ी देखे केनो जइया मत, बुढ़ऊ आइहन त खिया दिया। उ कहां गइल हन? के बाबूजी? हां गइल हन खेते गोलन उनु का त तनिकी चिंता नइखे नु, त मेहरारू का करतिया, कहां बिया, काहे पतो कैसे रहते सर, कैसे ना कोनो सामान उनका खेते ले दला आ दलानी में से फुर्सत ना मिलेला। कह दे अहन तो कह दे, तो जाके बाजार ले बाजार कहियो ना, फिर हम आइम इथी मिले समूह मिले तो बाजार करे जाइब। तो ठीक बा, इहन तो हम कह देम जाई। तो आज बाजार लगी साग सब्जी बढ़िया बढ़िया ले लेना, तो फिर नाक धोने लगे तो मम्मी जी हई सब्जी नहीं के तो हम नहीं के एक एक खाना रोज रोज खाई करे लग। तो ना रही तो का करी बताई? कौन चीज बनाई? हाथ गोड़ नानू अपन बना देम, सब कर तो उहे हाल बा। केहू खाला निमन ना बनी तो वही उहे बतिया कहतन। तब हम जातनी आ भर के देखा के इथी क के लिया तनी पासबुक लिया त जतनी इथी कलही पनिया पी कलवा पे पासबुक लिया घर वाले लइका नियन सूत जाले कोरा में कहो जखन बा भौजी। आ लिया यहाँ से वह संतरा है, केला है, अमरूद है, नारियल पानी है। चचा प्रणाम। अरे महाराज ले ले ही का ले ले? अरे पतो होके खिला दे, जवान से जवान हो जाइए, और रौरा के खिला दे तो सही कि बूढ़ के जवान हो जाइए। उल्टा सीधा रे का बेचत हवे? देखें केरा वरा अनार पियाइब न तो रौर लइका गोर गोर है सब। अरे रौर नहीं पतो होके सारे कहीं देख रहा लाठिया भइल वाला उड़का ना, तो उड़का देबे 1 मिनट में लाठिया ले। ए महाराज काहे के हुड़कुआई लेवे कहता बोली बेचत हवे तो जो गांव में बेचू तो हमसे का जरूरत है? हमारा कोनो सामान जोगना। अरे महाराज खाई, देह में एनर्जी आ जाएगी। केला खाइब ना, समझेंगे कई बार खेला हो जाएगी। कुछ नहीं केरा बेच कैसे दर्जन देत हवे? आए कैसे दर्जन? ज्यादा नहीं, 40 रुपया आधा दर्जन, 80 रुपया दर्जन हमार। हेताना सारे महंगा केरा हम खाई ना हरा ले जो जेकरा जरूरत हो खाई। हम कुल केरा दूध पी ना। दूध लौका त शरीर या दूध जे पिएला ना देव थपक के पटक के गिरा दे। और रौरा के तो देखत देह में जाने नहीं के उठाइए, उतरवाए के तो उतरवा दहनी ना साले सारा केरा लूटत हवे गांव में बेच बेच के। ओ लिया ई केरा है, सेब है, संतरा है। सारा भाई एक गुआवत रहता से गुआई रे सरवा लोहा टीना वाला। मैं साला हमारा घर के कराकट बुढ़िया बेच डाल। कितना सुगर है भैंस गरु के आड़ कैले रहती। बाप रे बाप,
थाक गई बतावा ना साला कहला हो सके ये तो घरवा आओ 2 घंटा ले जो ससुरा के तीसरा का घंटा में बेटाइल बा दुआर हाँ पर खबर चाहिए मगर घरवा कोई हो कि नहीं ससुरा कहीं का आय कोई बाजी साला कोनो देखो सा मत तो देख लियो तो ससुरा बनिया नहीं बढ़ती हो अरे कोई बा के हो हम से वाला हई केहू नहीं खे जी अरे कोई नहीं खे मारा तो रौरा बानी न आई हमार नहीं खेलेबे के अरे आई ले लेही बाप रे बाप ससुरा आवाजिया तो लागत हूँ करे उहे है जाना था आजी हमार सास ससुर केहू नहीं खे घरे कोई नहीं खे ना अब तो बड़ी में बस साला सोना पर सुहागा बा उहे रहेलिन त किने ली हम ना कुछ ली ना रौरा किन लेही हम का करम बाजारे से हमर ससुर गइल बन लेके अइहन सब जाई रौरा अरे महाराज कहीं का ले ली हमारा हाथ ले कैसन रौरा बेचे वाला बनी जी रौरा के खाली काला पशु नात नहीं खे हमरा के नहीं चिन्हत का हम का चिन्हत तनी कई गो आवेलन जे दिन भर में 75 गो बेचे वाला तो सब करा के हम चिन्हत चलतनी ये काम लागल बा हाँ घर में रहे वाला हम अरे कन्या एक बार हई ताकी महाराज ये खाली घुंघुटवा हटा के तो देखी इ नतिया छिनार लागत तो कह दे ताके के हमरा के काहे खाती हम ताकी और ताकम न तो समझी कि एकदम तोड़ जाई तू ही हो तू हाँ आयो दादा और तू कैसे जागलो का करी हम जल्दी भागई चले कैसे भागी मत देखो हम तोरा से भेंट करे खातिर देखो यही उपाय लगावे के पड़ल सेव संतरा केला लेके आवे के पड़ल है देखो आयो दादा अरे हमर बुढ़िया गइल भी समूह में हमर बुढ़ा बाजारे गइल बन अगर आज हम जता मैं एको नतीजा न छोड़ी तू जाई चले तू जल्दी जा हाई कुल लेके अपन ढंग हम ना जाई आइल बानी त समझा के भेंट कइए के जाई ना जीवा नहीं आयो भगवान कसम क्रिया खा के बड़का के हमरा के उजाड़ देबे हां अपन चौरिया माई के कसम खा ले बानी कि भेंट क के अगर जान सही तो 2 किलो लड्डू चढ़ाई हमर नरिया से कपड़ा फूट जी जानत है जैसे तू का पार फोड़ा से सुबी फोड़ा तो हमर जीव करता हो तेरा गोड़ पकड़ तन देखा तू जा तर जितना मिले कोई ना हम 2-4 दिन के बाद नैहर आई मुझे मिल लिया वाह करे जा निकाल दालू हमारा आ समझलू देखो हम ऐसा सीखे ना जो कमल को भी गुलाब बना देंगे अगर तुम आ गई अगर जिंदगी में तो सारा कहीं का हिजा का मड़ई में का इज्जत ताजमहल बनवा देंगे बगल में नहीं तो कमल के गुलाब बनइबे ना कोई आपका बनाओ तेरा बियाह हो गेल तो बनौले ना राती छोड़ के 5 रुपए के कभी कुरकुरा ना खिले हो खबा बहस ढीला तो जा नहीं जैसे हो ये करे जा का तो खब भेंट करे के बाद ये हमर करे जा तू चल जाए जैसे अगर हमारी इज्जत देखा प्यार के मतलब ई होला नु कि बदनाम ना कोई जाला तो के बदनाम कहां करत तनी कोई हइए नहीं खे तोरा घरे इससे बढ़िया कुछ नहीं के अरे हमार बूढ़ा बुढ़िया नाग नागिन हवा सन कब टपकई हसन कोनो ठीक नहीं खे ये तो सुना ठीक बा नाक नागिन हसन कुछ नहीं चला घरवा में हम कब से पियासल बानी पानी पिया द देखो सामने कल लौकत ना देखो जाऊ जे पी लियो आई रे ससुरा कहीं करो तो हार कलवा के सोतन के पनिया पी ले कि तब तर जाई आ चल घरवा केलो खिला दे ना मनबा से वो खिला दे ना मनबा ठीक बा आओ लेकिन जल्दी चल जइयो ठीक बा आयो माई डर लगता हमरा कसनो ए जे रख पहले नतिया इतना भीड़ रहता इतना भीड़ कौनो चीज में अरे हो ई कुल केरा होय संतरा होय बेचे वाला कुल ई कुल के धइले बा ए दादा कन्या रुक त पूछी के धइले बा के ना हमरा बुझे त कोनो बेचे वाला आइल कार लसन ध के चल गुलसन पानी ओने हिनियो तो केनहु त लौकत नहीं खसन पेशाब पोसाब करे का जने गोइल होयस त कहां कोई लौकता रुक त कने वाले पूछी कन्या केने बारू हो बैठ हम पानी लेके आओ तन ठीक ना अरे ना बैठ पानी के तो बहाना रहे तोरा के देख के मोल पानी प्यास मोल खत्म हो गेल तो कहीं ना खड़ा कइले रह कि पानी पियम होय जा ना देखला दुआरिया पर गाना में आउल जरूर रहल ओइजा के बात अलग बा घरवा में देखत नहीं तो बड़ी मां से देखत नहीं एकदम संतुष्ट हो गइनी देखा हमरा के बुला जा तारा से सुंदर हमर मर्द मिलल बा अहि पहले हमर बुरबा कही रहल कि तारा से हम प्यार कर लेनी ठीक बता सुंदर मिलल मगर हम तो ससुर ऐसा ही बनी तो कर ला शादी कहां से करे वही करे खातिर तो परमिशन आइल बनी परमिशन लेवे खातिर हम नहीं हमरा से करे ऑलरेडी हम सिंदूर लगा के बैठल बनी फिर का लगइबा का हो तीसरा और लगा लिया दूसरा किसिया मत करी तार माई के फोन अरे करी बाबू के है ना अभियो नंबर बा हमारा मोबाइल में
ई मत सोचिए कि बियाह हो गेल त नंबर में उड़ा देले बनी। कुछ नहीं के जाए दा करे जाओ। का का हाल बा? तू करे जे कहत रह त हमर धर देने जीवा करता। कहीं ये कहत कोई सुन मत ले, देवालों के कान होला। ए मर्दे कहीं के मोर खिड़की बंद कइले ही बाड़ू कहां है अगर दीवार के बोलो बोलो बक बक का कहत रह? हम कहत नहीं इहे ना हां कि तोहर मालिक कहां बना? मालिक हमर बाहर रहेलन। कैसे रहत हो कबू हो? वीडियो कॉल से बतियाई ना बस बस। तो सुना ना कन्या केने बड़ हो? हाँ भैया बोल, और गांव के समाचार का बाटे? ये के हरन हो? भैया भैया मौसी के लइका हमार। पड़ा मौसी के लगे तारा मौसी के त हम देखले बानी होता ना हुआ में आई रही बबुआ के ई- गोर कर रही ई आई रही ना रहन। कोयला और रहत रहल। हां यही से बेचारा न कोयला खोदत खोदत हइसन हो गइल बन। वही ना बड़ो मास रही ना जी। कोनी नु तो ई ना त पानी ओनी पियलु हो कि ना पियलु हो? पियनी हा हे जा बैठैले बड़ू हित ना तक तरी ना बुझल घर में बैठाई पलंगिया पे। ना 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 भैया हमर पलंग पे ना बैठेल। ना बैठेल। बहुत संस्कारी हटे। आ कोनी दुआरा पे नु हाथे चुकत रे का में नु इथी धइल बा का काला फल फूल ऊ के लिए आइल बा। पाहुर पुड़िया लेके आइल बड़ा भैया दुआरे पे काहे रख देला? तू तो हमरा लेके आवेला। पाहुर पुरिया ले आइल बा तो पाहुर भैया के चक्कर में दुआर पे पाहुर पुरिया कहत नु कि सुननी है न बुचिया के तोरा सास के बड़ी कमजोरी रहेला, ऐसे हमनी के नारियल के पेड़ बना ना भैया। अरे ओ बाबा जा ऊ सामान उठा के ले ले भारी रहे ऐसे हमर से उठना ना तो ऐसे ना लेकर जा तन ले लाओ तो ले लाओ जा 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 वो गोइली हो गई जा का कर लेके आ। ले लाओ जा जा बच्चा बड़ा वैसन तब नु का तक हो बाबूजी बाबूजी गोड़ लगा। अच्छा बाबू हां का तक दवा इथी हरन कनेवा के भाई मौसी के लइका हरन। बैठे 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 पकड़ा मारो बाबूजी बैठे हराम ये बैठा सा का बात है? ले लाओ बाबा बा तारा बुझाला हो फल दुआरी पे धइल होता ना तारा नहीं के बुझ जाओ ले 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 लियो लियो बाबू तुम जरूरी बा। हां ले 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 लेके जल्दी आवो। कनेवा के भाई रहे ए मम्मी जी जातन भैया के भेज देतनी उन्हीं से पानी ओनी पियाई देलवनी। कहत रहो हम ना जाइब हम गाय। हो पागल हरु कुछ लिया दे तने नीमन चिकन बना के खियावा पियावा लेके आवा बचवा। बताओ के हां के हो बेचे किना वाला अरे ना बाबूजी तार पागल आइल बड़ा घरे आके कने वाला बतिया त हमर मौसी के लइका। अच्छा ये बता मौसी के लइका रही त हम तो हरी में काले भेटाई रहनी नाम गाँव ना पूछत रहे जेकरा दुआर जाए के रहला ता तारा के चिन्हले ना होई त ना पूछले होई। यो बात सही है कर ई बुढ़ऊ ज्यादा दिमाग लगावेलन। बलबू कर कराओ तार गोराई में आग लगा दे थोड़ा दम लेके आवा हो बबुआ रुका त देखी कत देखत नि कनिया कोई आवत धाधा के घर में घुसा थे जा बड़का दानी भइल बाड़ी जा बड़का बाबूजी ना बुझाला त काहे इतना बोली ना। भाई बाप मार बोला था मैं कुल गाँव के बोला के अब मार भोजन नारियल के लेके आइल बा। नारियल केरा लेके आइल बा तोहरे खातिर ले आइल बा तारा के लिए आइल बा बुढ़ऊ पियाबा त जवान हो जीबा। वैसे ना तोहरा डारिया में के पतो के ले जाके पियबा त मार खूब जवान हो जीबा खाइबा त तू हिनिवन हो जीबा। हां ठीक कहत रहल। पी लिया दुगो नारियल पानी। हमारा घरवा के सब बहुराइले वैसे का है बड़ा समझे में नहीं ख्याल कोई अनजान आदमी के का ना समझे में हमारे नहीं यार कोई